सुत ब्रह्मवेता शुण हे मुनि शुद्ध चेता सकले मिशी दुख शोके मिलिले गंगार उदके मृत्यु उदक दानर्थे द्रौपदी कुंतीर समेते अपरे जेते नारी गणे सकले शोक निवारणे गंगार तीरे शोक मने मिलिले सर्वबंधु जने धर्मनंदन भीमसेन अंबिका सुत जे अर्जुन गांधारी सुत शोके कांदी धरणी लोटिला द्रौपदी एमंते सर्वे मने दुखी कुंती कांदई अश्रुमुखी विकले करंती रोदन पुत्र मरण शोकाच्छन्न व्यास समेते सर्वमुनि कृष्ण बसिले संगे घेनी धर्म पुराण इतिहासे मुनि जे कहन्ति विश्वासे मिथ्या संसारे विष्णु माया के सत्य करि पारे कालर क्रीड़ा ए जगत कालकू के अछि समर्थ सृजी पालई पुणी हरे काल क्रीड़ई ए संसारे कहार प्राय प्रीति नाही निश्चय सत बोली होई शोक करिले नारायण एबे हो सुन मुनिगण दुष्टरा जाए संगे थिले मने कु तर्क भाव बळे तांकु प्रभु माया करी अर्जुन गांडीबे संहारी युधिष्ठिरंकु राज्य देले अवनी भार निवारिले उत्तम तिनि अश्वमेध कराई सकल संपद राजार नाम महितले इंद्रर प्राय संपादिले पंडुपुत्रंकु करि भाव संगते सात्वकी उद्धव व्यास संगते जेते मुनि कृष्ण पूजिले भाव घेनी संतोषे सर्वमुनि गणे पूजिले श्रीकृष्ण चरणे
ତାହାଙ୍କୁ ମାଗି ଅନ୍ୟ ଜାନ ରଥ ସାଜିଲେ ଭଗବାନ। ଦ୍ୱାରକା ଯିବେ ନରହରି ବଜାଇ ମଙ୍ଗଳ ମହୁରୀ। ଏବେ ହୋ ଶୁଣ ସର୍ବମୁନି ଉତ୍ତରା ବିରାଟ ନନ୍ଦିନୀ। ଥିଲା ଯେ ଅଭିମନ୍ୟୁ ଅନ୍ତେ ପତି ମରଣେ ଶୋକ ଚିତେ। ବିଧିରେ ତାର ଗର୍ଭବାସ କୁନ୍ତି ଦ୍ରୌପଦୀ ମନ ତୋଷ। ତାର ଗର୍ଭକୁ କୋପ କଲା କାନନେ ଦ୍ରୋଣ ଗୁରୁ ବଳା। ଅର୍ଜୁନ ହସ୍ତେ ଦଣ୍ଡ ପାଇ ଲୁଚିଲା ଘୋର ବନେ ଯାଇ। ସହି ନ ପାରି ଅଭିମାନେ କୋପ ବସିଲା ତାର ମନେ। ସଂକଳ୍ପ କରି ଗଙ୍ଗା ଜଳେ ଧନୁକୁ ଧରି କୋପାନଳେ। ମନ୍ତ୍ର ଉଚ୍ଚାରି ବ୍ରହ୍ମସର କହି ଦ୍ରୋଣଙ୍କ କୁମର। ତୁଜେ କଠୋର ଶସ୍ତ୍ରବର ଅବନି ଅପାଣ୍ଡବ କର। ଏମନ୍ତେ ପେଶିଲା ନାରାଚ ଗଗନେ ଯେହ୍ନେ ରବି ତେଜ। ବିଶ୍ୱ ଆକାଶ ଆବରିଲା ତାତେ ଯେ ଭୁବନ କମ୍ପିଲା। ଗଗନ ଘୋଟି ସେ ଆସଇ ଦେଖି ଉତ୍ତରା ଭୟ ପାଇ। ଧାମଇ ପ୍ରାଣର ବିକଳେ କେଶ ବସନ ଅସମ୍ଭାଳେ। ବିକଳେ ବେନି କର ତୋଳି ଡାକଇ ରଖ ବନମାଳି। ହେ ଦେବ ଦେବ ଜଗନ୍ନାଥ ଭାରା ନିବାରେ ତୋର ଜାତ। ଅନାଥ ନାଥ ଭାବଗ୍ରାହୀ ଘୋର ସଙ୍କଟୁ କର ତ୍ରାହି। ତୋ ତହୁଁ ନ ଜାଣଇ ଆନ ନିର୍ଭୟ ସଙ୍କଟ ଭଞ୍ଜନ। ଏ ଯେ ଗଗନ ମାର୍ଗେଶ୍ୱର ଆସଇ ଯେନେ ଦିବାକର। ପାଣ୍ଡବ କୂଳ ଏ ହରିବ ଏହାକୁ କେବା ନିବାରିବ। ତୋର ଶରଣ ଗଲି ମୁହିଁ हे प्रभु रख भावग्राही। ए गर्भर बितले ताऊ मोर जीवन बाण दहु। उत्तरा वाक्य कर्णे शुणी जानिले प्रभु चक्रपाणी। द्रोणकु मर अपमाने लुचि जे थिले घोर बने। मंत्री नाराच ब्रह्मसर प्रहार करी कोपभर। मेदिनी अपांडवाकर मुहि करिबि प्रतिकार। हेमंत कृष्ण मुखु शुणी पांडव निज धनुआणी। सूर्यर प्राय एके एके पंचनाराच शस्त्र मुखे। मारी चाहिला कृष्ण मुख अंते कहि कृष्ण रख। ता जानिले नररी
तत्क्षणे चक्र कुसुमरी बोइले शुण सुदर्शन रख तू पांडव जीवन बेगे से कृष्ण आज्ञा पाई जही पांडव पांच भाई तांकु बेगे आबोरिला गोविंद करे विजय कला तक्षणे चक्र कृष्ण धरी उत्तरा गर्भकु आबोरी से मायाधर चक्र पाणी केबा पारिब परिमाणी स्वभावे से ही ब्रह्म सर तांकु नाही प्रतिकार विष्णु तेजरे ता सहरी गर्भकु रखिले मुरारी गर्भकु रखिले मुरारी जार माया ए संसार उत्पत्ति पालन संहार से ब्रह्म शस्त्र जहु गला पांडवे गोविंद रखिला तत्क्षणे पांडव जननी कृष्णाऊ तरा संगे घेनी पंचपुत्रंकु घेनी आगे पड़िला कृष्ण पाद जुगे कातरे जोड़िबेनी पानी कंठ कुंठिते कहे बाणी कही कृष्ण मुख चाही भोनाथ कर मोते त्राही भोनाथ नमु तो पयर आदि पुरुष विश्वेश्वर प्रकृति परे तोर बास तेणु प्राणी को अप्रकाश जंतुंक अंतरे बारे तो बिनु अन्य नाही परे आचादी माया जवनिका जीव स्वरूपे थाउ एका इंद्रिय तुले भोग करी अभय आत्मा रूपे पूरी तोहर माया जार चिते से तोते जानिब के मनते नटंक मध्य जे नायक से जेने नाटे मोहे लोक नाना का छेणी से भी आई नृत्यकार पूजे नचाई देखंता प्राणी मन मोहे सत्य विचार किछि नुहे परम हंस दीक्षा गुणे निर्मल चेता मुनि गणे दृढ़ भक्ति जोग मते तो पाद सेवा अविरते भक्ति जोगर ए विधान काहू देखिब अन्य जन तू
ତୁନାଥ କୃଷ୍ଣ ଅବତାରେ ପ୍ରକାଶୀ ବସୁଦେବ ଘରେ ଦେବକୀ ଗର୍ଭରେ ସମ୍ଭୂତ ତୋ ନାମ ବାସୁଦେବ ଖ୍ୟାତ। सकल जंतु हृदगत तोर प्रकाश आत्मा मत कुमार रूपे नंद घरे तोर विजय गोपपुरे। इंद्र विवादे वनमाली पर्वत गोवर्धन तोली रखिलु गोपर संपद एणु जे तो नाम गोविंद। प्रलय जले तोर बास नाभिरु पंकज प्रकाश पंकज माला तोर गले बुद्धि हरि भुवन मंडले पंकज लोचन सुंदर नमई पंकज पयर। देवकी देवी कंस घरे बंदीरे थिले शोक भरे मु पंचपुत्र घेनी एबे बने बंचई दुख भावे। देवकी प्राय मोते करी अशेष संकटु धरी भीमकु विष लडु देले से बेले तू रखिलु भले। जतुर घरे अग्नि जलु रखिलु परम दयालु जले कुंभीर आदि जेते राक्षस मिलिले बनस्ते। पशा खेଳରେ राज्य हारी नेले द्रौपदी केश धरी विवस्त्र कले सभा तले तही रखिलु तेते बेले। पुणी अज्ञात बनवासे बने बंचिलु नाना क्लेशे युद्धे दुर्जन बल नासु तू नाथ आम्भंकु आश्वासु। द्रोणकु मर ब्रह्मसर तहु रखिलु वंश मोर एणु विपत्ति न रही जे मुखे तो नाम धरई। तोहर दर्शन फले ए जीव रही निश्चले परम मोक्ष लभे दास तू नाथ भक्तंक विश्वास। उत्तम कूले जन्म होई विद्या संपद जेबे थाई बुड़ई मत गर्व चिते से तोते जानिब के मनते। तू नाथ जगत जीवन आदि पुरुष निरंजन भक्त जनक अर्थे तू ही प्रकृति तोते न जानई। तू नाथ आत्मा राम मत नमई कैवल्यर नाथ तू
ଜଗନ୍ନାଥ କାଳ ରୂପ ହେଉ ଅନାଦି ନିଧାନ ବୋଲାଉ। ସମେତୁ ବସୁ ସର୍ବଦେହେ ପ୍ରାଣୀଏ ତୋର ମାୟା ମୋହେ। ଭଜନ୍ତି ଅନ୍ୟ ଅନ୍ୟ ଭାବେ ବଳି ଯେ ସନେ କଳି ଯୁଗେ। ତୋର ମହିମା କେ ଜାଣିବ ଶରୀର ବହି ବ୍ରହ୍ମା ଶିବ। ତୋର ଚରିତ ଭଗବାନ ଏ ନର ଲୋକେ ବିଡ଼ମ୍ବନ। ତେଣୁ ତୋରିପୁ ମିତ୍ର ନାହିଁ ପ୍ରାଣୀ ଜାଣିବେ ତୋତେ କାହିଁ। ତୁ ବିଶ୍ୱମାୟା ନର ହରି ନିଜ ମାୟାରେ ଦେହ ଧରି। ପଶୁଙ୍କ ଘରେ ହେଉ ଜାତ ଋଷିଙ୍କ ଘରେ ଋଷି ସୁତ। ଜଳଜନ୍ତୁଙ୍କ ମଧ୍ୟେ ତୁହି ବିହରୁ ମୀନ ରୂପ ବହି। ଏକଥା ଲୋକେ ବିଡ଼ମ୍ବନ ତୁ ଆତ୍ମା ଆଦି ନିରଞ୍ଜନ। ଦଧି ମନ୍ଥନ ବେଳେ ଧରି ରୋଳେ ବାନ୍ଧିଣ ନନ୍ଦନାରୀ। ପଛେ ଲୁଚାଇ ଛାଟ ଗୋଟି ତା ଦେଖି ଭୂମିରେ ତୁଲୋଟି। ଚକ୍ଷୁରଞ୍ଜନ ଘଷି କରେ କାନ୍ଦି ପଡ଼ିଲୁ ତୁ ପୟରେ। ତୋ ନାମ ଚିତ ଭୟହର କିମ୍ପା ତୋ ଯଶୋଦାକୁ ଡର। ତୁ ଦେବ ଯୋଗ ମାୟା ଅଂଶେ ଜନ୍ମିଲୁ ଯଦୁ ରାଜା ବଂଶେ। ସ୍ୱଭାବେ ଜନ୍ମ ନାହିଁ ତୋର ଯେଣୁ ଖଣ୍ଡିବୁ ଭୂମି ଭାର। ଏଣୁ କଳ୍ପନ୍ତି ସାଧୁ ଜନ ବଳଏ ଯେ ସନେ ଚନ୍ଦନ। ତୋ ଜନ୍ମ କରି ଅନୁମାନ ଅପରେ ଯେତେ ସାଧୁ ଜନ। ବୋଲନ୍ତି ବସୁଦେବ ଘରେ ଜନ୍ମିଲୁ ଭାରା ହରଣରେ। ପୂର୍ବେ କଠୋର ତପ କରି ବର ମାଗିଲା ପୁତ୍ର ହରି। ତେଣୁ ଦେବକୀ ଗର୍ଭେ ଜାତ ତୁ ଅଟୁ ଅନାଥର ନାଥ। ଅସୁରଙ୍କର ଡରେ ମହି ବ୍ରହ୍ମା ସମୀପେ ଦୁଃଖ କହି। ତାହାର ଅର୍ଥେ ପଦ୍ମାସନ ଗଲେ ତୋ ହର ସନ୍ନିଧାନ। ସର୍ବଦେବଙ୍କୁ ଘେନି କଲେ ତୋର ଚରଣେ ସ୍ତୁତି କଲେ। କହିଲେ ତୋ ଚରଣ ତଳେ ନାବ ବୁଡ଼ଇ ଯେହ୍ନେ ଜଳେ। ते मंत बुड़ीला धरणी एहाकू रख चक्र पाणी। तेणु तू नर रूप धरी भूमि मंडले अवतरी अविद्या कर्मा कर्म बले प्राणीए जात भव जले। अति
क्लेश तांक देही तांकु उद्धारिबा पाई ध्यान श्रवण मंत्र गुरु तेणु महिमा कल्पतरु तोर चरित कर्णे शुणी तोर नाम मुखे भणी मन वचन तोते दंती हर्षे पुलक लोम पंती एणु पसंती तो चरणे निश्चिंते ध्यान सुमरणे तोर चरणे तांकु रखे भव प्रमादु तरे सुखे से पादे पशिली शरण मोते न छाड़ नारायण तोर सहाय एही मते पाइबी मु जन्म जन्मांते मो सहोदर पणे हरि जन्म जन्मांते अवतरी तोते करंती सुते ध्यान तो तहु न जानती आन द्रोह जे करी राजकूले पशिले तोर बाहुबले पशिले तोर बाहुबले केवल नाम रूप तोर मोर पुत्रंकु सुख घर जे तोर रूप चिते चिंती ए भव जले न बुड़ंती तो रूप न देखी नयने इंद्रिय गणे आत्मा जेने ए मई तोर पाद लागी के मन्ते दिशई सौभागी तो अवतार जेबे जीव विधवा प्राय कदिशिव एहार गर्भे जेते जन ग्राम औषधि गिरिगण समुद्र आदि जल स्थाने बंचंती तो चरण ध्याने हे विश्वेश्वर तु ईश्वर मु तोर चरणे किंकर पांडव कूले वृष्टि वंशे मुझे बंधन दृढ़ पासे तुझे बे शरण सोदर ए स्नेह पास दूर कर भोनाथ श्रीमधुसूदन तोर चरणे मोर ध्यान सर्वविषय दूरे चिंती तोर चरणे रहुमती गंगार स्रोते सर्ववंशे जेसने सिंधु जले मिसे
শ্রীকৃষ্ণ কৃষ্ণ সখা তুহি দুষ্ট নাশনে তোর দেহি। অবনী রক্ষী আদি মূল নাসিলু দুষ্ট ক্ষত্রিকূল। তোতে চিন্তিণ সে তরন্তি নিশ্চিন্তে তো দেহে পশন্তি। গোবিন্দ শରଣ সোদর ভক্তজনଙ୍କ সুখ ঘর। তো অবতার এ জগতে গরু ব্রাহ্মণ দেবহিতে। অখিল গুরু যোগেশ্বর ভোনাথ শরণ তোহর। সুতক অন্তি মঞ্জুবাণী কুন্তি বচন কর্ণে শুনি। অল্প হসি দামোদর কোমল বচন গভীর। কহিবি সত্য এ বচন কহি উঠিলে ভগবান। হস্তিনাপুরে যাই পশি অন্ধ গান্ধারীଙ୍କୁ আশ্বাসী। ব্যাস সহিতে মুনিগণ সঙ্গতে ঘেনি নারায়ণ। নিকটে বসি একে একে বোধিলে ইতিহাস বাকে। বিষ্ণু মায়ারে মন ছন ন বুঝে কৃষ্ণর বচন। পুଣି ক্ষণকে জ্ঞান পাই কৃষ্ণর মুখକୁ অনাই। কপাଳେ দেইবে নিকর কহি রাজা যুধিষ্ঠির। শুণ হে প্রভু দামোদর মু রাজা ধর্মর কুমার। মোর পূর্ব কর্ম দোষে পড়িলি স্নেহ মোহ পাশে। দেখ অজ্ঞান বুদ্ধি মোর মু দৃঢ় দুষ্ট দুরাচার। এ মিছ দেহ সত্য করি অনেক অক্ষহিণী মারি। বালক মিত্র বন্ধু পুত্র পিতৃভাতৃ যে গুরু সুত এমান নাসি অবিবেকে নিশ্চয় পড়িবি নরকে। পড়িলি কর্মর আয়তে কেবে মোক্ষ নাহি মোতে। এমন্ত শাস্ত্রর বচন যে ধর্ম কহে মুনিজন। রাজা বিষয়ে শত্রুবধে দোষ কি ন লাগে প্রসিদ্ধে। একথা মোতে বোধ নুহে সকল ঘটে হরি রহে। আত্মা সম্বন্ধে নাহি ধর্ম এটিয় বিদ্যা মোর কর্ম। বন্ধু বান্ধব ন প্রমাণী সংগ্রামে মলে যেতে প্রাণী।
ତାଙ୍କ ମରଣେ ଜନକୁ ହେ ଦିନ ବଞ୍ଚନ୍ତି ଶୋକ ମୋହେ ତହୁଁ ଯେ ତାପ ଉପୁଜିବ କାହାକୁ ଅବା ଭୋଗ ହେବ। ଦେହେ ଲାଗିଲା ପଙ୍କ ଯେହ୍ନେ ନଛାଡ଼େ ପଙ୍କ ପ୍ରକ୍ଷାଳନେ ମଦ୍ୟକୁ ଦେ ଆଣି ବୋଳି ମତେ ଯେ ସନେ ତାପ ଖାଳି ପ୍ରାଣୀର ବଧ ପ୍ରାଣୀତେ କାହୁଁ ତରିବ ଯଜ୍ଞ ମତେ ହେମନ୍ତେ କୃଷ୍ଣର ଅଗ୍ରତେ ରାଜା କହିଲେ ନାନା ମତେ ତକ୍ଷଣେ ପ୍ରଭୁ ନରହରି ମାୟାରେ ତାର ମନ ହରି ପଞ୍ଚ ପାଣ୍ଡବ ସଙ୍ଗେ ଘେନି କିଛି ନ କହି ହେଲେ ତୁନି ସେ ମାୟା ଧର ପାଦ ଗତେ ନମଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥେ ନମଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥେ ନମଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥେ।